नमस्कार दोस्तों, आपका स्वागत है हमारे चैनल में। आज मैं लेकर के आया हूँ एक अत्यंत चमत्कारी उल्लू लक्ष्मी कुबेर धनदाय मंत्र, जिसे सुनने मात्र से धन, वैभव और समृद्धि की वर्षा होने लगती है। यह मंत्र खास तौर पर धनतेरस और छोटी दिवाली के दिन सुनने या जपने के लिए श्रेष्ठ माना गया है। अगर आपने इसे श्रद्धा से सुन लिया तो माँ लक्ष्मी और कुबेर देव की कृपा से आपके घर में असीम धन का प्रवाह शुरू हो जाएगा। यदि यह दिव्य मंत्र आपको पसंद आया हो तो कृपया वीडियो को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करें, ताकि माँ लक्ष्मी और कुबेर देव की कृपा आप तक हमेशा बनी रहे। जय माँ लक्ष्मी, जय कुबेर देव। तो चलिए मंत्र शुरू करते हैं। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः।
ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः।
ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीकुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः।
ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवाहनाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्री कुबेराय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं उल्लूवानाय महालक्ष्म्यै नमः।